अपन कान ला कामा बांधू, ते ह तोरे ही स्कार्फ बांधू दे। हाँ, रुक जा। मोला फिर गए हो, चतना ठंडा ना, पानी में रुक जा, मैं तोर ऊपर रिसोवत हूँ। चला। इला पकड़ के ले गए। ये भगवान, क्या जुल्म है। चल नहावा, चला। ले, ओढ़। कइसे करथे हो? सुबह हो गए, अउ ठंडा के मारे एकदम ठुठरत हूँ। ठंडा कस के बढ़ गए हवय एकदम, बहुत ठंडा लगत हवय। देखो संगवारी हो, एकदम सुबह सुबह के टाइम हवय। अद देखो चंदा घलक ह, अद दिखत हवय। हाथ ला कइसे धो, मुंह कइसे धो, समझ नहीं आवत हे। रे, पानी तो एकदम ठंडा हे। हाँ, एक झन महारानी ह सोए हे, धुन उठे हवय, देखत हव, ओहर तो ठंडा म जड़ कुकड़ी ह ओढ़ के सोए होही। जात हन, ओढ़ के सो जात हन, कंबल उम्बल निकाल के। सब सोए हे। तोर काम बुता हो गए? नहीं होय दीदी, 8 बजे बैठे हों, तेन ह देख तो के बज गे। ए दादा, 2 बज गए वो, देख तो सूरज ह कोन में चल दी। रांधे खाए बर भसेड़त होही, भसेड़त होही कस के, खाना पीना नहीं बनाए के, के। जाबे नहीं करा, मैं बुलाही त। अउ नहाए हस वो? हाँ, हाँ, नहीं नहाए हँव, सो उठ के बैठे हँव, इही ए दादा, मुंह कान घला नहीं धोए हस? हाँ। तू बहुत सही दोस्त है मेरे। ठंडा लगत कतना। तोला नहीं लगत हे ठंडा? मैं हर तो नहा धो के आए हँव, नहा धो के मैं बैठे हँव। मैं नहा के दे बैठे हँव, एकदम चरचर ले धूप करत हे दे, बने लगिस हवय बहिनी। हे भगवान, मुझे उठा ले। कतका ठंडा लगत हवय, तोला कते नहीं लगत का ठंडा? लगत हवय दीदी, बिकट ठंडा लगत हवय। 2 दिन हो गए, बहुत ठंडा करत हवय, एकदम उठे के मन नहीं करत हवय। अउ घाम में एकदम कतका अच्छा लगत हवय। अउ कुछ काम बुता करे के मन नहीं करत हवय, कुछ नहीं करव मैं, कोनो बुलाही ना तब्बो नहीं जाव मैं। उठे हँव 8 बजे के, नीच मेर बैठे, मैं ले कनी खिले नहीं हँव। कुछ बुता नहीं होय मोर, न झाड़ू करे हँव, न पानी भरे हँव, पानी पिए बर खोजत हँव, गारी दे दे। कति बर चल दिन काम बुता नहीं करत हँव, तो खोजत लगत नहीं बोलव मैं, देखी रहा फिर तुरंत आज ए काम कर, ओ काम कर कहिके। रुको जरा। बैठे हवा हो, खाना पीना का कोन बनाही? 2 बज गए। कंबल ओढ़े बैठे हे, इला ठंडा छोड़े नहीं हे। नहाए हा धुन नहीं नहाए हो? 2 बज गए, तुम नहाए हा धुन नहीं नहाए हो, खाना पीना बनाहा धुन नहीं बनाहा, ठंडा तुमला नहीं छोड़े हो। हमारे यहाँ ऐसा ही होता है। अभिन तो नहाए नहीं हन, अभिन टाइम काय होए हवय, कतना ठंडा करत हवय, कोन नहाही, अभिन सुबह होवत हे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तुमला ठंडा लगत हे अभिन ले, तुमन ह 2 बज गए, तुमला बिहान हे हवय कहि कहत हव। अब हमार जमाना म अइसन हम नहीं करे हन त। क्या बात करते हो? हमार खाना पीना बन के खेत खार चल देवन। एमन तो ठंडा मरत हे अभिन ले, इनका ठंडा नहीं छोड़े। एमन कतका बेर खाना पीना बनाही? डर सबको लगता है, गला सबका सूखता है। जाबो तैं बना आज खाना ला, कल मैं बनाए रही। जा दीदी, तिही बना, मैं ह कल जुहर बनाहूँ, आज नहीं बनावँव। आज चल, त रोज रोज नहीं बनाहूँ खाना ला, जा तैं ह बना, मैं बाहर के काम ला करे हँव ना अपन। नहीं बनावँव। हाँ, त मैं खाना ल बनात हँव, तैं ह पानी ल भरबे, बर्तन ल मांजबे, जा तैं। आ, त मैं नहीं मांजँव, मैं खाना ल बना लूँ, जा। हाँ, त जा, त तैं खाना ल बना, ओखर बाद मैं ह आराम से मांज। बड़ी अच्छी बात कही आप। रंधना खाना बाद म होही, चलो तुमन नहावा। चलो, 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 नहावा। नहा के फेर खाना बनाही। चलो। इला पकड़ के ले गए। ये भगवान, क्या जुल्म है। चल नहावा, चलो। ए दादा, कतका ठंडा लगत हे। ठंडा लगत हे, मैं तो नहीं नहावँव, जात हँव, चुपका ले नहा लेथँव, कोई कपड़ा बदल के आ जात हँव। खाना तहीं बनाबे, जा नहा, तब खाना बनाबे। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। अतका ठंडा म सुघर रवनिया म बइठे रहेन, त चल चल कहिके झींक के निकाल दिस ददा कंबल। चल अइसे करथन, नहा डरेन अइसे कहिके ना, पानी ला अइसे अइसे करके थोर थोर छींच लेथन, नहाए कस दिखबो, तहाँ नहाए हन कहि देबो। कोन अतना ठंडा म नहाए सकही, हाथ गोड़ ह अकड़ जही। मोर तो हाथ ह तो कुछु करासी नहीं आवत, मोरे तेन सोच करासी नहीं आवत। क्या बात, क्या बात। चल पानी ल छींच लेथन, तहाँ नहाए हन कहि देबो। जानत थोड़ी हवय, अतका ठंडा म एकदम सीधा करा परे पानी ह, कोन नहाए सकही। चल, उसने कर लेथन दीदी। अउ जानत थोड़ी हे, कोन जान। चल, चल। हाँ, मोर ऊपर का छींच तो। ठंडा म ठुठरत हे, पानी छींच ले ठंडी, तो मोरे ऊपर छींचत हे। मोर ऊपर छींचत हे। अतना ठंडा ठंडा पानी मोर ऊपर छींचत, रुक जा, मैं छींचत हूँ। मोर ऊपर छींचत, रुक, अभी बतात हूँ। अतका ठंडा म मैं नहाव नहीं कहत हूँ, त मोर ऊपर पानी रितो देस, अब तो छोड़व ना। मोला छींचत हे, अतना ठंडा ना पानी, रुक जा, मैं तोर ऊपर रितोवत हूँ। अब नहा डरेन दीदी, नहीं जाना, चल स्वेटर ला पहिन लेथन ऊपर म। हाँ, चल ना, जाना थोड़ी हवय, नहाए हे धुन नइ नहाए कहिके। स्वेटर ला पहिन लेथन त फेर पता नहीं पावे। अब जा तैं ह खाना पीना ल बना, मैं पानी उनी भरत हूँ, बर्तन साफ करत हूँ। हाँ। आओ, आओ, हिजड़े की औलाद, आओ, तेरी ही कमी थी, आ। नहा डरे वो? हाँ। मोला तो नहाए असन नहीं लगत हे। नहा डरेन दाई। नहीं नहाए मन तइसे लगत हे मोला। नहा डरेन, हाथ गोड़ मन ह पूरा ठंडे ठंडा हो गे हवय। चीज देख तो। तुमन नहीं नहाए अभी। कइसे तुमन नहा डरे हन कहिके कहिथव? अउ तोर बाबू ह तो नहीं नहाए कहिके झगड़ा होत रहिन हे उहाँ कहिके कहत हे। कइसन झूठ बोले ल सीख गे हवव? आए होहू ना तो तरिया म लेग के बोरहूँ तू। चला जावा, पानी उनी भरा, आगी जोगी बारहू। खड़े खड़े। नहा के आए हमन, चल कनिक अउ हे ताप लेथन आगी, अरे हे काय कहिथे ओला, सूरज। घाम। हाँ, घाम ताप लेथन, तहाँ फेर बारबो आगी जोगी ला। चल बइठ जाथन घाम में थोकन। तुमन अइसने कहिके 12 बजे तक रात लगा, चलो आगी जोगी बारा, चलो, चलो, चलो। चल ना खाना बनाबो त वो। चूल्हा म बनातेन त तो लकड़ी नइ हे, अउ गैस म बनाबो तो खड़ा होके बनाए लगही, ठंडा वो लगही। ह तो अपन कानोली टावेल म बांधे ह, मैं बांधे मोर देह टावेल ह कच्चा हवय, त मोर कान म हवा जाही, ठंडा लगही। चिंता मत कर, मैं अभी आत हूँ। दे तोर स्कार्फ ला। लेकिन ये साला कर क्या रहा है? ए, ते काय करथस वो? अरे माटी तेल वो। ए ले ताप। ले ओढ़। कइसे करथस ते ह वो? मोर स्कार्फ ल जरो दे आज पूरा नया स्कार्फ लगा के। अरे तो ठंडा दूर होही ही मा ओढ़बे तहाँ फेर गरम गरम लगही। स्कार्फ ल अइसने जलाबे? तभे तो ए दे गरम गरम आवत हवे, तभे तो गरम गरम लगही। चल ताप अब एला। ए भगवान, मुझे उठा ले। मोर स्कार्फ ल जरो दे, रुक तोल बतावत हवं। अरे तोरे बर तो मैं ह जलाए रहे हंव, गर्मी लगा, ए, ठंडा लगत हवय कहे हवस त। मैं ह तोल जलाल कहे रहे हंव। हाँ, त मैं जानत हंव तोर जर जही ऐसे कहिके। कच्चा हे कहे रहे हंव, ते ह पूरा वो माटी तेल डाल के घर ला जला दे आज। तब माटी तेल ला डारे हंव, वो ह सुखाही ऐसे कहिके। मैं का जानव जर जही ऐसे कहिके। एकदम जर जुड़ही नहीं तो हे हम ठंडा में कुकड़त हंव ऐसे कहिके कहे हवस त। अब मैं अपन कान ला कामा बांधहूं, ते ह तोरे ही स्कार्फ बांधहूं दे। हाँ, रुक जा, रुक जा। जरोय हवा, जैसे जरोय तोला। काबर के इसने कहिथे, इतना जलाते हो नहीं। त मैं तोल जलाल के कच्चा हे वो, अरे सुखाही नहीं करे हवो, त वो जर गे त मैं काय करंव? उही ला अपन स्कार्फ ले जला। हाँ, मैं काबर, त मोर स्कार्फ कच्चा रहिथे, त मैं अपन ला जलाते। त दे, नहीं, वो नान का बचे हुई जैसे कान ला तोप ले जा। उही म जानते बांधबे, मोर काबर बांध जरो दे आज। मोर स्कार्फ ला मत लूट बहिनी, मैं तोल एक नंबर के हे दुहूं। मोर सहेली हवय ना, ओखर घर भेड़िया रखे हे बहुत कन, त ओखर खाल ला ना निकाल के लाहंव, त हाँ, उही ला ओढ़बे तैं ह, एक नंबर। उही ल ते हो लेबे वो, मोर दे स्कार्फ ल। मैं काबर दुहूं अपन ला, मैं अपन पहिने ओढ़े ल कोई ल नहीं देवंव। तोर बर मैं नवा ला दुहूं कहत हवं ना, एक नंबर निकाल के। अरे, ओसने कलर के मैं ह कर दुहूं, मोला ना, तैं चिंता मत कर, ओखर खाल ला निकाल के पेंट कर दुहूं, त फेर ओढ़े ला लगा दुहूं, माहुर ह त नहीं निकलय। माहुर ह धोबे त निकल जाथे। अरे, त कपड़ा अस के कलर ह तो आदमी अस के निकल जाथे, त कपड़ा के ही नहीं निकल? स्कार्फ के दतनी कर रंग ह नहीं निकले रहिस, ते पूरा आगी लगा के रख दे। फोकट के आगी धर लिस, सड़ गे रहिस, तबे तो भर भर ले जल गिस डारा। माटी तेल ला डालबे त नहीं जलही। वो माटी तेल रहत कुछु रहय, तोर कपड़ा ह के क्वालिटी अच्छा रहितिस ना, त वो जरतिस घलक नहीं। हाँ, चल ना, तेला जलो के देखत हंव, इसने जलथे धुन नहीं जलथे। काबर जरोबो, हम आजे ले अपन ला कइसे ऐसे धर ले हवा? त तहूं ह नहीं जरोवन दीदी, ऐसे कहिके जैसे धर ले रहिते, नहीं जरो रहिते। तैंहर तो ए ले ऐसे कहिके अउ दे दे हवस, अपन मैं काहिन सुखोही कहिके दे हवं। त सुखाही से ऐसे कहिके त महूं एक रहे हंव, मैं का जानव भंग भर ले जर बार रही है। त तोर सरहा स्कार्फ के मैं का जानव, जानते हो सरहा सरहा स्कार्फ नोहे, नवा स्कार्फ हरे, कले लेके लाए रही। अरे नवा रहितिस त जरतिस नहीं, मैं अपन ला आगी में ऐसे माचिस मार के कई बार जला के देख के दुकान में चल तो अभिन जला के देखबे। हम काबर जलाबो? नइ जलावन अपन ले।